बेन छोरन पे दरखास्त अची छोरा कढ जा 50-60 छोरा अनो न दरखास्त नो नौकरी ना उनजो इंटरव्यू जी तारीख रखूं था ता जो इंटरव्यू थींदो तंहिंखां पोइ तव्हांजा ऑर्डर मिलंदा हिकिड़ो छोरो को मूं जहिड़ो सो बि वियो इंटरव्यू ॾियण पर वीचारो रफे पियो त हाणे अंदरि सवाल लाइ कहिड़ा थींदा मरी वियुसि वो अंदरां जेके सवालनि जा जवाब ॾियो इंटरव्यू ॾियो निकिता पे उन्हनि खे वञी ॿाह मचनि कि अदा अंदरि सवाल जवाब पिया हलनि छा था पुछनि चई सवाल ई ॻाल्हि आहे हिकिड़ो सवाल इहो था कनि त पाकिस्तान कॾहिं ठहियो तूं चइजी वॾियूं तहरीकूं हलियूं वॾी खूनरेज़ी थी कई मुड़ुस मुआ आख़िरकार मोहम्मद अली जना जी कोशिश ना 14 अगस्त 1947 ते पाकिस्तान ठहियो ऐं ठीकु आहे सवाल ई ॻाल्हि ॿियो सवाल इहो था कनि त सिंध में गवर्नर हींअर कहिड़ा तूं चइजी त कई आया कई विया हींअर मोहम्मद खान जुड़ेजो टियों सवाल इहो था कनि त साइंसदान चवंदासीं चंड ते पहुता आहियूं इहा ॻाल्हि सची आहे या कूड़ी आहे तूं चइजी त टीमूं वेठियूं तहक़ीक़ हले पई अञा रिपोर्ट कोन्हे ये सवाल जा जवाब छोरो यादि करे अंदरि वियो त हुननि जेको आहे जेका अंदरि इंटरव्यू वठण वारी टीम वेठी सवाल बदिली करे छॾिया पहिरीं हिन खां सवाल कयूं त तूं कॾहिं ॼाओ आहीं चई वॾियूं तारीख़ूं हलियूं वॾी खूनरेज़ी थी कई मुड़ुस मुआब आख़िरकार मोहम्मद अली जना जे कोशिशनि सां हो जेका टीम वेठी ही त को चढ़ियो आयो वरी ॿियो सवाल कयूं त भला तुंहिंजे पे जो नालो छा आहे चई कई आया कई विया हींअर मोहम्मद खान जुड़े टियों सवाल में ये कहूं तो तू मादी आई नर आई खदड़ो आई तू केड़ी बल आई की टीमू वेठियो तहकीक हले पई